एमन गरवा भैंसा का खात हवय। जय जोहार संगवारी हो। का एती देखत हे दीदी हा चश्मा। चश्मा दुकान हे, चश्मा खरीदत हे व्यापार मेला में। चश्मा नहीं लेते? छत्तीसगढ़ी में बात करत हन, हिंदी में बात करे कथे, देखा? कौन, कौन? ये तो मम्मी है। चार दुकान लगे हे संगवारी हो एती। नहीं पसंद है? उसको छानने से कैसे लगता है? ते चिप्स, आलू चिप्स, नया नया फ्लेवर के संगवारी हो देख सकते हो। एती लेथे चॉप कटर। जितना तो यहाँ आए नहीं संगवारी, उतना तो ज़्यादा महंगा है। 10 किलो 20 का थे, डबल खर्चा, इसीलिए मैं कुछ नहीं खरीदा था। एती हमर प्रांजल बेटा खरीदत हे पेंसिल। ये पता का बोलथे प्रांजल? पोपेट। पोपेट, हम लोग पोपेट ले रहे हैं, पोपेट। का लेथस गऊ कतो? एती हमन आ गए हैं लास्ट में, पर्स दुकान। दीदी खरीदत हे पर्स, बड़ सुंदर नहीं खरीदे। सब पसंद करी, तो सहेली वाली सब पसंद करी, एक नंबर दिखा दिखा। कलेक्शन, मतलब कलर वाला सब बहुत सुंदर दिखा। सही में रेट है। पिया, ये ज्यादा बेहतर लगत हे, कलर अहू हे। ये अच्छा दिखत हे। हमन व्यापार मेला से आ चुके हन, अब हमन खात हन सब कोई मंचूरियन। चल ना, दूसर दुकान जाबो। एक का कर संगवारी हो, नहीं मिलत मोर दाई के केचर, सब किसी चीज मिलत संगवारी हो। एती मंचूरियन शॉप। चल दीदी, चल जा। ये दे, दूसरा दुकान आ चुके हैं क्लेचर बा। एती आ चुके हैं क्लेचर खरीदे, मोटो हा हमार। एती आ चुके हैं मंचूरियन। प्रांजल, तू कैसे? देख लेवा, एमन गरवा भैंसा का खात हवय। हमन मेला ले अभी आवत हन। का? हाथ झुला झुला के सोचे खाली कुछ नहीं धरे हन कभी। ए देखा, हमन का धरे हन? मंचूरियन। मंचूरियन और चाउमीन। और हमन जाथन घर पैदल, रोड करा छोड़िस दीदी ह, ओकर बाद हमन जाथन पैदल, काबर कि रोड एकदम हमर सकरा गली। हर मंचूरियन ह पचही संगवारी हो। खाए हन ते कभी। खाए हन तेन ह। रात के अंधेला भी होगे, 7 बज चुके हैं। ये हमन पोपो लिए हन। पोपो। चल ना, पार्सल लट्टा के बताबे नहीं। ये देखो संगवारी हो, व्यापार मेला के लेटेस्ट लेटेस्ट डिजाइनर पर्स। ये हमर दीदी जी के पर्स हे, तेला मैं लटका के देखत हंव। ये देखा, लेटेस्ट डिजाइनर पर्स हे। ये देखा, हम दो दो ठन पर्स लेके आए संगवारी हो। कैसे दिखत हे, कमेंट कैसे दिखत हे, कमेंट करके बताइहा। हमन पोपो भी लिए हन, ये दे हमर लइका मन खेलत हे। का पोपो हे कहीं आंचल? ये दे। हाँ, मस्त है।